तो जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, राम राम आप सब ला। तो संगवारी हो, आज देख सकत हा, आज हमन कहाँ आए हन। हमन आए हन, देख सकत हा, रुकधन भैया के स्टूडियो में संगवारी हो। आज हमर एल्बम के शूटिंग हे, चालू होने वाला हे, थोड़ा टाइम बाद चालू हो जाही। तो एक थोड़ा अलग टाइप से, न्यू कॉन्सेप्ट में, नया तरीका से हमन गाना बनवाए हन संगवारी हो। दारी थोड़ा देखते हुए माहौल ला, शादी बर बिहाव के माहौल ला आप मन जानते छा, अभी अक्ति लगन आने वाला हे, तो वैसी टाइप के हमन बनवाए हन गाना ला। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिहा। और सिंगर तो हे आप मन जानते छा, मोंगरा विश्वकर्मा और कौशल जोल गाए हे गाना ला, बहुत अच्छा गाना हे, आप मन बढ़िया सपोर्ट करिहा। मोर चैनल के नाम हे दिलीप म्यूजिक प्रोडक्शन, तो जावा एक बार सब्सक्राइब करा, इंस्टाग्राम में फॉलो करा, फेसबुक में, सब जगह पा जइहा आईडी ला मोर। तो चला संगवारी हो, बढ़िया सपोर्ट करिहा और वीडियो ला आगे देखत रहिहा, ब्लॉग में बने रहिहा। तो संगवारी हो, अभी शूटिंग स्टार्ट नहीं करे हन, एक थोड़ा शॉट ले डारे हन एक थोड़ा से, फिर ओकर बाद स्टार्ट करबो। काकरो इंतजार रही संगवारी हो, तो और अच्छा हे गाना हो तो सपोर्ट करा संगवारी हो, ठीक। तो देखा आगे सामने भैया दादा आगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। तो आप मन के बीच में एक नया गाना आने वाला है, दिलीप म्यूजिक प्रोडक्शन। दिलीप म्यूजिक प्रोडक्शन। और जेमा हीरो हे हमर वीरेंद्र बंजारे, सुरता मारे जैसे गाना प्यार मोहब्बत हे, वैसे ये भी गाना आप मन सपोर्ट करिहा। और ये हरे हमर कैमरामैन भैया रुकधन कुर्रे, डायरेक्टर मैन। और ये हरे हमर दिलीप म्यूजिक छत्तीसगढ़ प्रोडक्शन के हमर मैन ओनर। मालिक, मालिक साहब। बस समझता है, कम कम पैसा नहीं। कैसे बड़ लेट कर दे। हाँ। तोहर गांव रथ के अंदर में हे कि मैं कैसे आहा, बता तो। हाँ। तो अतना पूछ मत, मैं कैसे कैसे आहा, भैया हले ऐसे तो आगे। हाँ, गला नहीं। लाए हम जाओ, काय लाने गए। हाँ, एकर अम्मा घलो आए। आज पूरा परेशान हो गया है गर्मी में। और रास्ता में। तोर अम्मा कहाँ नहीं दिखत हे? तोर अम्मा कौन सा है ही? चल गा। चलो, चल, चल। रेडी हो गए नहा करके? नहीं, अभी कपड़ा धोए जाइए। चला, तुम शूटिंग स्टार्ट करा, मैं घर जाता हूँ, ठीक? ना, हाँ। और बच्चा की तबीयत खराब है। कल मिलबो। चल खुशी, हाँ, ठीक है। रेडी? तीर मार के हाथ गए खुशी। एक्शन। Are, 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 are. हाँ, उधर। का बन रही है? थोड़ा सा अभी हम लोग के घर में शूटिंग चलत हे, देखा है। शूटिंग चलत हे। ये पीछे से, आगे से लेबो तो आगे से ठीक रहे, आगे से ठीक रहे। तो संगवारी हो, देखा है। जय जोहार संगवारी। त संगवारी हो, फिर से आज एक गाना के एल्बम शूट करत हन और अभी तक हीरोइन आए नहीं है। सरस सितारे आज के हीरोइन और वीरेन आ चुके हैं और हमन के शूटिंग स्टार्ट हो चुके हैं। अभी तक हीरोइन नहीं आए और आत हे निक्की, निक्की थोड़ा लेट में आत हे संगवारी हो और कल और शूट है ओकर निक्की के। अभी सरस के है आज के डेट में, तो शूटिंग जल्दी से जल्दी कंप्लीट करबो। तो ब्लॉग में बने रहा संगवारी हो और अच्छा अच्छा आप लोग बता दो शूटिंग कैसे करते हैं जरा। तो ब्लॉग ठीक है, चल हट। बड़े हैं। खुद देखा था संगवारी हो। हाँ, राजेश, आओ तो। बैठा तो। बताओ, बताओ। देखा वो लड़की तुम्हें कितना मया करथे, तू एक बार से मया कर लेवा। अरे, वो कारी ले मैं मया कर हाँ, ओकर शकल देखे, अउ ऐसे भी मया करे नहीं जाए, मया हो जाए। अच्छा, ले तो तू बतावा, कैसे होथे मया? कपड़ा सुखोत रहे, मला काबर देखत हस? जल्दी खा। ये देखा, ये ना, अम्मा के बारी में। सीजी स्टार खाना खा रहे हैं। रेट निकला थे का? भरभरा के मिर्चा ज्यादा हो गया। है? तो संगवारी हो, देखा हमन के लोकेशन, दूसरा लोकेशन दारू वाला म आगे हन, ते घर के सीन वहाँ है। देखा मस्त मस्त घर है और एक नया घर बनत है। एती में हमन के घरे च हे, दूसरा घर, मतलब फैमिली वाला घर है। और एदे भौजी आत हवे। देवा जी, दारू निकाला दे। कतका पौवा देत हे? पौवा। 50, 50। आ, तुमला वीडियो में राख। हाँ, तो ना जमात चलना एती आना तो लोकेशन में। ए दे मला, एहे करा तो जी। ए दे कपड़ा मन ला देखा। एक जगह सकेल देवा। एक गिलास दे दो, छोटे हो। डिस्पोजल। इधर गोठिया। गर्मी में हालत खराब, मन लागत हे कि ना भाग छोड़ छाड़। गर्मी के दिन मा पीपर तरी। देख सकत ह। त आप मन ला कइसे लागत हे अतके दिन बाद देख के? अब एक ठो सीन अगर कंप्लीट करके निकलत हन जल्दी जल्दी फास्ट। टा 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 टा, बाय बाय। कौन मन? बनिस वीडियो? बन गिस वीडियो? आवन जल्दी ता। टाइम होत हे। तो जय जोहार संगवारी हो, हमन आज जात हन मिरोनी डैम। शूटिंग आधा हो चुके हे और अभी हमन आधा शूटिंग ला करे जात हन मिरोनी डैम में। और चैनल में आने वाला है दिलीप म्यूजिक प्रोडक्शन, जेकर प्रोड्यूसर हे जे दिलीप यादव करके, खुद बताही सर। तो संगवारी हो, हमर गाना आने वाला है खाटी कुंवारी, तो आप मन मया दुलार दिहा, बढ़िया सपोर्ट करिहा और खूब रील बनइहा। गाना बहुत अच्छा है संगवारी। अम्मा के बारी मा आगे हे संगवारी रे। ए, अम्मा बारी कहाँ लागे? दू तीन अम्मा बारी, अम्मा बारी मिले के रहेगा। अम्मा बारी। संगवारी हो, ये हरे लवर्स मन के फेमस पिकनिक स्पॉट, जेमा लवर्स मन मिल के अम्मा कय ठा फर रही था, अम्मा के बारी में कहत रहे। एक गाना फर रही। जेमा एक दिन मैं भी करे आ रहे तो साला पुलिस धरदार रहीस। तो पुलिस लगे है, जे चीज मैं करे तहूँ कर ले, तो मोला छोड़ दीस, लेकिन टूरी घलो मोला छोड़ दीस, तो मैं तय दे अकेला हो गए। ए, कौन है तो? और ये सच्ची कहानी नहीं है, ये सिर्फ और सिर्फ सरासर झूठ है। चल आवा, एती आवा, जल्दी आवा, बाक्स निकाल ना, बाक्स। तो संगवारी, हमन मिरोनी गार्डन में आ गए हैं, जो दिखाए थे। बहुत बैग ला कर देना उस जगह। आमा बारी, बैग ला कर दे उस जगह, इसको हेड स्कूटर में। ले गोठिया, कल तो शूट होवइया है ना? कौन गाना है? का गाना है गा? झम झमा झम। हाँ ना, तेरे गोठिया। झम झमा झम झमा झम झमा झम। हवर टूरी में आइटम बम। पतली कमरिया धीरे धीरे लगे। लचका। पानी। चल भाई।